राजा दशरथ बैठा सिंहासन मचिया कौशल्या रानी मचिया कौशल्या रानी हो। हे राजा बोलिया से बोलेला हो कु बोलिया से बोलिया हो कु बोलिया। हे रानी भई अवधपुर में सोर कौशल्या रानी बाझिन कौशल्या रानी बाझिना। बोलिया त बोलानी ये राजा बोलहूँ नहीं जानिला हो। हे राजा कही सुनी अवती हो सुमित्रा से सुमित्रा रानी बाझिन हो रे रानी बाझिना। उहाँ से उठला राजा दशरथ चली भईन सुमित्रा रानी के महल गईन हो। हे राजा बोलिया से बोला हो कु बोलिया अवधपुर में सोरा अवधपुर में सोरा। हे रानी भइला अवधपुर में सोरा सुमित्रा हो रानी बाझिन सुमित्रा हो रानी बाझिना। एतन बचन सुमित्रा सुनली सुनहु नहीं पावेली हो। हे राजा बोलिया त बोलानी कु बोलिया बोलहूँ नहीं जानिला बोलहूँ नहीं जानिला। हे राजा कही सुनी अवती हो कैकई से कैकयो रानी बाझिन हो रे रानी बाझिना। उहाँ से उठला राजा कैकैया आगे गईला कैकैया के महल गईन हो। हे रानी भइला अवधपुर में सोर कैकैया रानी बाझिन कैकैया रानी बाझिना। बोलिया त बोलानी ये राजा बोलहूँ नहीं जानिला हो। हे राजा भइला अवधपुर में सोर तीनों हो रानी बाझिन तीनों हो रानी बाझिना। एतन बचन राजा सुनला सुनहु नहीं पवला हो।
राजा बनावा से जड़िया हो मांगवाला सहारा में से सिलिया सहारा से हो सिलिया हे राजा गोकुला से नानादा हो बोलावाला नानादा हो बोलावाला रगड़ी जड़िया पिसानी रगड़ी जड़िया पिसानी एक जड़िया पियानी हो कौशल्या रानी अवरु सुमित्रा रानी हो हे राजा धोई धाई पियानी हो कैकैया रानी तीनों हो रानी गर्भ से तीनों हो रानी गर्भ से कौशल्या के जनमेला राम जी सुमित्रा के लखना जी हो हे राजा कैकैया के जनम हो भरत भुआल महल उठे सोहर महल उठे सोहर।